मेड रिपोर्ट मीर रियाज सूमरो। मेड़ में वापारी सनौला चांडियो पाण मथां कातलाणी हमले ज़रिए ज़मीन ते कब्ज़े जवाबदारनि पारां भत्ते घुरण ख़िलाफ़ एहतजाज ऐं प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त असांजे ॻोठ पीर सालिया शाह में ज़रिए ज़मीन आहे जंहिंजा समूरा काग़ज़ मौजूद आहिनि, जंहिं ते जवाबदारनि मोहम्मद हसन साखाणी, अली असगर साखाणी ऐं ॿियनि ज़बरदस्ती कब्ज़ो कयो आहे। असांखे ज़मीन आबाद करण न पिया ॾियनि ऐं ज़रिए ज़मीन खे आबाद करण लाइ भत्तो तलब करे रहिया आहिनि। हिन चयो त मज़कूरा जवाबदारनि सां राडूनी फ़ैसिलो थियल आहे पर उन ते अमल न पिया कनि। जवाबदारनि लाइ नवाब सरदार अहमद खान 9 दफ़ा ख़त लिखी फ़ैसिले लाइ चयो आहे पर जवाबदार फ़ैसिले ते बि न पिया अचनि। हिन चयो त कुझु ॾींहं पहिरियों जवाबदारनि मुंहिंजे भाउ अब्दुल ख़ालिक मथां कातलाणो हमलो करे फायरिंग करे मूंखे ज़ख़्मी कयो हो, जंहिंजो केस मेड़ थाणे ते दाख़िल आहे। हिन चयो त जवाबदार थाणे ते कब्ज़ो ख़तमु करण जो लिखी ॾियण बैदि ॿीहर मूंखे धमकियूं पिया ॾियनि ऐं जवाबदारनि जो सोट अली जान चांडियो जेको अॻु बि भत्तेखोरी में गिरफ़्तार थियो हुयो, उहो हिन वक़्तु जाम शोरो खां अची मूंखां 5 लख रुपया भत्तो घुरी रहियो आहे। हिन चयो त जवाबदार ॾोहरी क़िस्म जा माण्हू आहिनि जंहिंमां मूंखे ऐं मुंहिंजे ख़ानदान खे ख़तरो आहे। हिन SSP दादू ऐं ॿियनि खां घुर कई त कब्ज़ाखोर ऐं ॾोहर जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे असांजे ज़रिए ज़मीन तां कब्ज़ो ख़तमु कराइनि। मूंखे धमकियूं ॾींदड़ ऐं भत्तो घुरंदड़ जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे।